ठीक बा, हम जा तनी दवाई ले आ दे तनी। मम्मी कहा तारी कि दवाई ना आई। ई काहे? अभी बता दे भाई। दवाई काहे ना आई? मम्मी कहा तारी कि हमरा कोनो बीमारी भइल बा कि दवाई आई। हमरा के तो जगन्नाथ हवा कर देले बिया। हमरा के जगन्नाथ हवा कर देले। लाई है सब क्या देखना पड़ रहा। जगन्नाथ बाबू तोरा मम्मियों के को देलस? हाँ पापा, ओतने ना गोरखपुर में नु जगन्नाथ हवा के एगो लड़की बिया, उ दादी के कर देले बिया। लाई, ई कौन ड्रामा शुरू हो गल रे घर में? मम्मी कहा तारी नु ई जगन्नाथ हवा बो हाकल डाइन भइल बिया। अच्छा चुप रह, बंद कर कुल। पापा डाइन करेली सो तो का होला? डाइन करेली सनु मिस्टी तो भूत आवेला। बाप रे, कब भूत आवेला पापा? राती में आवेला। पापा भूतवा पैदले आवेला। ये सब क्या देखना पड़ रहा है। हाँ पैदले आवेला। ई कुल का पूछा तारू? ना हम सोचतानी कि भूतवा मारुति पर चढ़ के काहे ना आवेला। अबे पापा भूतवा का पहनेला सा? ई कुल का पूछा तारू? अभी बता दे भाई। भूत उजर उजर कपड़ा पहनेला सो। हम सोचतानी कि भूतवा शेरवानी काहे ना पहनेले सा? हमरा के जगन्नाथ हवा कर देले बिया। जगन्नाथ हवा हाकिम डाल दिया।